सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सुरंग से सुरक्षित बाहर निकलल 41 मजूर से कैलन बातचीत। तेलंगाना के 119 विधानसभा क्षेत्र में आज हो रहल हे चुनाव। मुफ्त राशन योजना 5 बच्छर लेल आउ बढ़ा देवल गेल। गृह मंत्री अमित शाह कहलका कि भाजपा बनावत सोनार बांग्ला। कांग्रेसी सोनिया गांधी कहलका कि संस्थान के धीरे-धीरे खत्म कर रहल हे ई सरकार। खराब मौसम के चलते अब पटना एयरपोर्ट पर सवेरे 10 बजे के बाद जहाज उतारल जाए। नफरती भाषण से निपटे पर विचार कर रहल हे सुप्रीम कोर्ट। बनारस के लंका थाना क्षेत्र में माय के कंकाल के साथे दूगो विक्षिप्त बेटी एक बच्छर तक घर में बंद रहलन। मणिपुर के सबला पुरान उग्रवादी संगठन यूएनएलएफ हथियार सरकार के सामने डाल देल। इजराइल हमास युद्ध विराम बढ़ावे पर हो गेल सहमति। अमेरिकी सेना के हेलीकॉप्टर जापान में दुर्घटनाग्रस्त हो गेल। उत्तर कोरियाई तानाशाह किम जोंग के मारे के प्लान के होयल हे खुलासा। नेपाल में पहिल बेर समलैंगिक बियाह करावल गेल। गया जी में पराली जलावे वालन 12 गो किसान के रजिस्ट्रेशन ब्लॉक कर देवल गेल। कोयला चोरी के मामले में धनिया बगीचा से पति पत्नी समेत 3 आदमी के कैल गेल गिरफ्तार। केंदुई गांव में बिजली विभाग के अधिकारी पर लोग कर देलन हमला। गया नगर निगम के एगो लापरवाह इंजीनियर के निलंबित कर देल गए त दोसरका पर डिमोशन करल गेल ओकरा। अब कुछ खेल के समाचार। द्रविड़ फिन से बनावल गेलन टीम इंडिया के कोच। दक्षिण अफ्रीका के खिलाफ T20 और एक दिवसीय सीरीज में विराम देल गेल है विराट कोहली के। केन विलियमसन कोहली के सबला तेज 29वां शतक के रिकॉर्ड तोड़ दिलन। चैंपियन लीग में हॉलैंड सबला तेज 40 गोल कैलन। चली चलत एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।